खेला दिन भर मोबाइल में बिजी रहेला। भैया तनी सुना ना, का कहीं भैया हो भौजी के खेला दिन भर मोबाइल में बिजी रहेला। वीडियो के नशा नस नस भइला बा, वीडियो के नशा नस नस भइला बा। ये भैया भौजी टिकटॉक पर फेमस भइला बा। ये भैया भौजी टिकटॉक पर फेमस भइला बा। ये भैया भौजी टिकटॉक पर, ये भैया भौजी टिकटॉक पर डीजे फेमस भइला बा। ये भैया भौजी टिकटॉक फेमस भइला बा। माई बाबू के बात माने न ठीक से, कहे हीरोइन हई बहुते हो ढीठ से। माई बाबू के बात माने न ठीक से, कहे हीरोइन हई बहुते हो ढीठ से। माथा पर गुस्सा हमरे पास भइला बा, माथा पर गुस्सा हमरे पास भइला बा। ये भैया भौजी टिकटॉक पर फेमस भइला बा। ये भैया भौजी टिकटॉक पर फेमस भइला बा। ये भैया भौजी टिकटॉक पर, ये भैया भौजी टिकटॉक पर फेमस भइला बा। ये भैया भौजी टिकटॉक पर अंशु रिकॉर्डिंग स्टूडियो हरनैया वर नेपाल। आखी दो के फेंक देले बाला जहो, साड़ी के छोड़ी जींस पहनता या जहो, साड़ी के छोड़ी जींस पहनता या जहो। आखी दो के फेंक देले बाला जहो, साड़ी के छोड़ी जींस पहनता या जहो। राकेश गिरी मत घस गइला बा, दुर्गेश दीवाना मत घस गइला बा। ये भैया भौजी टिकटॉक पर फेमस भइला बा। ये भैया भौजी टिकटॉक पर फेमस भइला बा।